सदर मुमकिन आसिफ अली ज़रदारी सखर में अमन अमान की बहाली ऐं कच्चे में ऑपरेशन करण लाइ सखर पहुतो। सखर पहुंचण वक़्तु वज़ीर दाख़िला मोहसिन नक़वी, वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह, सैयद नासिर हुसैन शाह, आसिफ अली ज़रदारी जो सखर एयरपोर्ट ते इस्तक़बाल कयो आहे। तफ़सील दीदार उनड़ खां मालूम कंदासीं। दीदार, छा अपडेट्स आहिनि इन वाल सां? जी बिल्कुल साजिद, सदर मुमलिकत आसिफ अली ज़रदारी जो अॼु सखर में अमन अमान की बहाली लाइ उहो अॼु सखर पहुतो आहे ऐं सखर एयरपोर्ट ते पहुचण वक़्तु उन जी इस्तक़बाल जो लाइ वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं वज़ीर दाख़िला मोहसिन नक़वी उन्हनि जो इस्तक़बाल कयो ऐं इस्तक़बाल करण बैदि सखर एयरपोर्ट तां आसिफ अली ज़रदारी खे कमिश्नर ऑफिस आंदो वियो ऐं उते ई सभई ऑफिसर ज़िले जा ॿिन्ही डिवीज़न जा लारकानो ऐं सखर डिवीज़न जा मौजूदु हुआ ऐं उन हंध ते सदर मुमलिकत आसिफ अली ज़रदारी खे उहा ब्रीफिंग ॾिनी वई त कच्चे जे इलाइक़ा आहिनि जंहिंमें कशमोर, कंदकोट ऐं सखर, लारकानो समेत घोटकी जो इलाइक़ा शामिल आहिनि, जंहिंमें ॾोहारी उन्हनि पंहिंजे सरगर्म आहिनि ऐं अवाम खे उन आज़ार बणाए छॾियो ऐं अवाम खे हू अगवा करे बैदि भंग तलब करे उनखे खयो वञे थो। अहिड़ी सूरत हाल ते आसिफ अली ज़रदारी खे ब्रीफिंग ॾिनी वई ऐं ब्रीफिंग में इहो बि चयो वियो त घोटकी इलाइक़ो आहे ऐं सखर जो ऐं कंदकोट कशमोर जो इलाइक़ो आहे उन में क़बीलाई झेड़ा आहिनि उहे बि ॾींहों ॾींहुं वधी रहिया आहिनि ऐं उन्हनि क़बीलाई झेड़नि खे रोकण लाइ सरदार ऐं वॾेरा उहो पंहिंजो अमल दरामद कराइनि ऐं उन अमल दरामद कराइण बैदि अन कच्चे जे इलाइक़नि में वॾी हिकिड़ी ऑपरेशन कई वञे। ऐं आसिफ अली ज़रदारी ब्रीफिंग ॿुधण बैदि आसिफ अली ज़रदारी उन इजलास के खिताब कंदे चयो त कोई भी सिंध अंदर अमन अमान की बहाली में खलल पैदा करे उनके असां कदें भी कबूल न कंदासीं ऐं हर हाल में अवाम के असां तहफ़ुज़ फराहम कंदासीं। कच्चे जा जेके भी इलाइक़ा आहिनि, कच्चे जे कशमोर थियो, कंदकोट थियो ऐं करमपुर जो इलाइक़ो थियो, सखर जो इलाइक़ो थियो ऐं उन ॿिन्ही सखर ऐं लारकानी डिवीज़न अंदर ऐं पंजाब जे कच्चे जे इलाइक़नि में भी सख्त ऑपरेशन करण जो आसिफ अली ज़रदारी हुकुम ॾिनो त जेके भी कच्चे जा इलाइक़ा आहिनि उन में पुलिस ऐं रेंजर्स गॾियल ऑपरेशन करे ऐं केतिरियूं ऑपरेशन थियूं आहिनि पर उन्हनि में का भी अग भराई न थी आहे। हीअ जेकी ऑपरेशन हुजे उहा ॾोहारनि ख़िलाफ़ टारगेट ऑपरेशन हुजे जंहिंमें अमन अमान बहाल थिए। हुन चयो त हर हाल में अमन अमान बहाल करण लाइ असां कदम खणी रहिया आहियूं पर कशमोर ऐं करमपुर जी घोटकी जे इलाइक़े वारी पुल आहे तामीराती कम उन जो मनसूबे उहो भी मुकम्मल कयो वञे ऐं सखर ऐं लारकानो, कशमोर, कंदकोट, शिकारपुर जे कच्चे वारे इलाइक़नि में टारगेट ऑपरेशन कयो वञे त जीअं को भी धाड़ेल उहो ॿाहिरि निकिरी ऐं कंहिं भी माण्हू खे अगवा न करे सघे ऐं उन्हनि ख़िलाफ़ टारगेट ऑपरेशन कई वञे। आसिफ अली ज़रदारी इहो भी चयो त सखर जे बेराज आहे उहा हिकु असासो आहे सिंध जी ज़रायत लाइ अहम मनसूबो आहे उन जो कमु आहे उहो मुकम्मल कयो वञे ऐं इन कम में जेको भी कोताही कंदो उनखे बर्दाश्त न कयो वेंदो। आसिफ अली ज़रदारी इजलास बैदि सखर मां एयरपोर्ट ते रवानो थी वियो ऐं ब्रीफिंग आख़िर में उहे कामोरा उन इजलास में शिरकत कई हुई उन्हनि खे ब्रीफिंग ॾियण बैदि सदर मुमलिकत आसिफ अली ज़रदारी सखर मां रवानो थी वियो आहे। जी।